श्रीगुरुभ्यो नमः। अस्मत्परमगुरुभ्यो नमः। अस्मत्सर्वगुरुभ्यो नमः। श्रीमते रामानुजाय नमः। श्रीमान् वेङ्कटनाथार्यः कार्तिककेसरी वेदान्ताचार्यवर्यो मे सन्निधत्तां सदा हृदि। पादुकासहस्रम् 27 ಇಂದ್ರನೀಲಪದ್ಧತಿ 681 710 ಈ ಜೊತೆಯಲ್ಲಿರುವಂತಹದ್ದು ಆಮೇಲೆ ತೋಳ ಶ್ರೀರಂಗನಾಥ ದಿವ್ಯಮಣಿಪಾದಕಾಭ್ಯಾಂ ನಮಃ. ಹರಿನೀಲಶ್ಚ ಪ್ರತಿಯತ್ನವತೀಂ ಸದಾ ಆಯತ್ನ್ಯಲಭ್ಯ ನಿರ್ಭಾಗಂ ಆಶ್ರಯೇ ಮಣಿಪಾದುಕಾಂ ಹರಿರತ್ನಮರೀಚಯಸ್ತವೈತೇನ ವನೀಲೀರಸನಿರ್ವಿಶೇಷವರ್ಣಾಃ ಶ್ರುತಿಮೂರ್ಧನಿಶೌರಿಪಾದರಕ್ಷೇ ಫಲಿತಾನುದ್ಭವಭಿಷಜಂ ಭವಂತಿ अलकैरिव बिम्बितैस्तुतीनां हरिनीलैः सृजसि त्वम् उन्मयूखैः कमलादयितस्य पादरक्षे कर्णोदन्मतिशैवलप्ररोहान् अनघैर्हरिनीलपद्धतीनां प्रथमानैर्मणिपादुके मयूखैः अधरीपुरुषे रथाङ्गपाणेः अमितामूर्धमवस्थितस्य शान्तिम् अवस्थितस्य कान्तिम् अमिताम् ऊर्ध्वमवस्थितस्य कान्तिम् ಮುಂದಿನ ಚರಣಾವನಿಭಾತಿ ಸಖ್ಯ ಕನ್ಯಾಂ ಹರಿನೀಲದ್ಯುತಿಭಿಸ್ತವಾನುವಿದ್ಧಾ ವಸುದೇವಸುತಸ್ಯ ರಂಗವೃತ್ತೇಃ ಯಮುನೇವ ಸ್ವಯಮಾಗತಾ ಸಮೀಪಂ ಅವಧೀರಿತಿ ದೇವತಾಂತರಾಗಾಂ ಅನಗೈಸ್ತ್ವಂ ಮಣಿಪಾದುಕೆ ಮುಖೈಃ हरिनीलसमुद्भवैर्विधत्से हरिसारूप्यमयत्नतो जनानः नेत्रेषु पुंसां तव पादरक्षे नीलाश्मभासा निहिताञ्जनेषु श्रिया समं संश्रितरङ्गकोशः निधिः स्वयं व्यक्तिमुपैति नित्यम् अभङ्गुरामच्युतपादरक्षे मान्यां महानीलरुचिं त्वदीयाम् निष्ठेयसद्वारकमादिकायाः शङ्के समुद्घाटनकुञ्चिकां नः जीवयत्यमृतवर्षिणी प्रजाः तावकीरनुजवैरिपादुके घोरसंसरणधर्मनाशिनी कालिके हरिनीलपद्धतिः शतमखोपलभङ्गमनोहरः विहरसे मुरमर्दनपादुके मणिकिरीटगणेषु दिवौकसा मधुकरीव मनोहरपङ्क्तिषु अन्विच्छतां किमपि तत्त्वमनन्यदृश्यं सम्यक् प्रकाशजननीं धृतकृष्णरूपा पादावनिस्फुरसि मासवरत्नरम्या मध्ये समाधिनयनस्य कनीनिकेव मातः सलीलमधिगम्य विहारवेलां कान्तिं समुद्वहसि काञ्चनपादुके त्वम् लक्ष्मीकटाक्षरुचिरैर्हरिनीलरत्नैः लावण्यसिन्धुपृशतैरिवरङ्गधाम्नः क्लुप्तावकुण्ठनविधिर्मणिपादरक्षे नीलांशुकैर्बलिविदश्म समुद्भवैस्ते सङ्गच्छते मुनिजनस्य मतिः समाधौ रात्रौ समस्तजगतां रमणेन लक्ष्म्याः द्रष्टुं कदाचन पदावनिमं भजन्तुः शक्नोति शाश्वतनिधिं निहितं गुहायां कृष्णानुरूपहरिनीलविशेषदृश्या सिद्धाञ्जनं सुमसि यस्य न देवि दृष्टेः
प्रत्ये निरङ्गनृपतेर्मणिपादुके त्वाम् कृष्णान्तरङ्गरुचिरधरिनीलरत्नैः विश्वापरागसहनाय पदं तदीयम् विश्वम्भरां भगवतीं समये भजन्तीः मत्वामशीं परिमितां भवती तदन्यां वैकुण्ठपालरुचिते मणिपादुके स्वाहान् अन्ते स्वयं किरणलेपिभिरिन्द्रनीलैः आशाकटेषु ललितानपदानवन्नान् फलमथनमणीनां धामभिस्तावकानां मधुरिपुपदरक्षे वासरैरव्यपेताः हरिशरणपराणां वल्लवीनां सदासीत् शनितगुरुभयार्तिः शर्वरी काचिगन्या शतमगमैर्भङ्गैरुन्मयूखैर्दिशन्ति शरणमुपगतानां रङ्गनाथेन साम्यम् कथयसि जगति त्वं पादुके हैतुकानाम् उपनिषदुपगीतां तत्क्रतुं न्यायवार्ताम् परिचरति विधौ त्वां पादुके रङ्गभर्तुः पदसरसिजभृङ्गैर्भासुरैरिन्द्रनीलैः प्रकटितयमुनौघा भक्तिनम्रस्य शम्भोः परिणमयसि चूडा विष्णुपत्याः प्रयागम् पदकिसलयगङ्गात् पादुके पत्रलश्चैः नखमणिभिरुदारैर्नित्यनिष्पन्नपुष्पा शतमखमणिनीला शौरिलावण्यसिन्धोः निबिडतमतमाला कापि वेदावलीम् त्वयि विनिहितमेतत्केऽपि पश्यन्ति मन्दाः शतमखमणिजालं साङ्गिणः पादरक्षे वयमिदमिह विद्मः प्राणिनां भावुकानां हृदयगृहगुहाभ्यः पीतमन्धं तमिश्रम् क्लुप्तश्यामा मणिभिरसितैः कृष्णपक्षेण जुष्टा प्रियः पुंसां जनयसि गतिं दक्षिणामुद्वहन्ती येनास्माकं प्रथयसि परं पादुके तत्त्वविद्भिः मौलौ दृष्टां निगमवचसां मौक्तिकालां व्यवस्थाम् सद्भिर्जुष्टा समुदितविधोज्जैत्रयात्रा विनोदे स्वातन्वहना व्रजनिमनघाम् इन्द्रनीलां सुजालैः चित्रं ख्याता कुमुदवनतः पादुके पुष्यसि त्वं याकोचत्वं विबुधवनिता वक्त्रपङ्केरुहाणाम् नित्यं लक्ष्मीनयनरुचिरैः शोभिता चक्रमीलैः सालग्रामक्षितिरिवशुभः शार्ङ्गिणो रूपभेदैः अकेतादेः समधिकगुणां सम्पदं दर्शयन्ति मुक्तिक्षेत्रं मुनिभिरखिलैर्गीयसे पादुके त्वम् पादन्यासप्रियसहचरीं पादुके वासदेहात् वामारुह्य त्रिचतुरपदं निर्गते रङ्गनाथे अन्तस्निग्धैरसुरमहिला वेणिनिक्षेपमित्रैः श्यामच्छायं भवति भवनं शक्रनीलां सुधिस्त्रयः याते बाह्याङ्गणमभियतः पादुके रङ्गभर्तुः सञ्चारेषु स्फुरति वितष्टिः शक्रनीलप्रभायाः विश्वक्सेन प्रभृतिभिरसौ गृह्यते विप्रहस्तैः भ्रूविक्षेपस्तव दिविशतां नूनमाह्वानहेतुः अक्ष्णोरञ्जनकल्पना यमनिका दास्यप्रसूतेर्गतेः चिद्गङ्गा यमुना मुकुन्द जलधेर्वेला कमालाटवी
कान्ताकुन्तलसन्ततिस्तुतिमधु कस्तूरिकालङ्क्रियाः नित्यं रत्नपदावनिः स्फुरति ते लीलामणिश्चेनिकाः निरन्तरपुरन्दरोपलभुवं द्युतिं तावकीम् अवैनिमणिपादुके सरणिसञ्जिनीं दण्डिनः तदीयनवयौवनद्विरनमल्लगन्धस्थली गलन्मदजलं जला बहुलतज्जलश्यामिकाम् प्रतीमस्त्वां पादावनि भगवतो रङ्गवसतेः घनीभूताम् इत्थं पदकमलमाब्धी परिणतिम् स्फुरन्तः पर्यन्ते मदगरिमनिस्पन्दमदप प्रसक्तिं यत्रैते विदधति नानीलमणयः नमतां निजेन्द्रनीलप्रभवेन मुकुन्दपादुके भवति तमसा निरस्यति तमः कण्टकमिव कण्टकेनैव श्रीरङ्गनाथदेवमुनिपादुकाभ्यां नमः इति इन्द्रनीलपद्धतिं श्रीरङ्गनाथदेवचरणारिन्द्र समर्पयामि। अत एकविंशति पद्धतिः बिंब प्रतिबिंब पद्धति श्रीरंगनाथ दिव्यमणिपादुकाभ्यां नमः। ಇಲ್ಲಿಂದ ಫುಲ್ ಸೆಂಟೆನ್ಸ್ ಇವಾಗ ಅಂದ್ರೆ ಎರಡೆರಡು ಲೈನ್ ಇಬ್ಬರು ರಿಪೀಟ್ ಮಾಡಿ. ಶೌರೇ ಶುದ್ಧಾಂತನಾರಿಣಾಂ ವಿಹಾರಮಣಿದರ್ಪಣಂ ಪ್ರಸತ್ತೇರಿವ ಸಂಸ್ಥಾನಂ ಪದತ್ರಾಣಮುಪಾಸ್ಮಹೇ. ಹೇಳ್ಬೇಕಮ್ಮ? ಒಂದ್ ನಿಮಿಷ ಮಮ್ಮ. ಶೌರೇ ಶುದ್ಧಾಂತನಾರೀಣಾಂ ವಿಹಾರ ಮಣಿದರ್ಪಣಂ ಪ್ರಸತ್ತೇರಿವ ಸಂಸ್ಥಾನಂ ಪದತ್ರಾಣಮುಪಾಸ್ಮಹೇ. ಯಾರು ಇಲ್ಲೇ ಮಮ್ಮ, ನಾನೇ சொல்றேன். ಸರಿ. ಶೌರೇಃ ಶುದ್ಧಾಂತನಾರೀಣಾಂ ವಿಹಾರ ಮಣಿದರ್ಪಣಂ ಪ್ರಸತ್ತೇರಿವ ಸಂಸ್ಥಾನಂ ಪದತ್ರಾಣಮುಪಾಸ್ಮಹೇ. ಕಮಲಾಪತಿಪಾದುಕೆ ಕದಾಚಿತ್ ವಿಹಗೇಂದ್ರಸ್ತ್ವಯಿ ಬಿಂಬಿತೋ ವಿಭಾತಿ. ಕಮಲಾಪತಿಪಾದುಕೆ ಕದಾಚಿತ್ ವಿಹಗೇಂದ್ರಸ್ತ್ವಯಿ ಬಿಂಬಿತೋ ವಿಭಾತಿ. ಕಮಲಾಪತಿಪಾದುಕೆ ಕದಾಚಿತ್ ವಿಹಗೇಂದ್ರಸ್ತ್ವಯಿ ಬಿಂಬಿತೋ ವಿಭಾತಿ. ಸವಿಲಾಸಗತೆ ರಂಗಭರ್ತುಃ ನಿಜಮಾತ್ಮಾನಮಿವೋಪಧಾತು ಕಾಮಃ. ಸವಿಲಾಸಗತೇಪಿ ರಂಗಭರ್ತುಃ ನಿಜಮಾತ್ಮಾನಮಿವೋಪಧಾತು ಕಾಮಃ. ಸವಿಲಾಸಗತೇಪಿ ರಂಗಭರ್ತುಃ ನಿಜಮಾತ್ಮಾನಮಿವೋಪಧಾತು ಕಾಮಃ. రెండు పదాలు కామః. మణిపంక్తియుతే దిశామదీశాః ప్రతిబింబాని నిజాని వీక్షమాణాః. మణిపంక్తిషుతే దిశామదీశాః ప్రతిబింబాని నిజాని వీక్షమాణాః. మణిపంక్తిషుతే దిశామదీశాః ప్రతిబింబాని నిజాని వీక్షమాణాః. అభియంతి ముకుంద పాదుకే త్వాం అధికారాంతర సృష్టి శంకయేవ. అభియంతి ముకుంద పాదుకే త్వాం అధికారాంతర సృష్టి శంకయేవ. అభియంతి ముకుంద పాదుకే త్వాం అధికారాంతర సృష్టి శంకయేవ. మణిమౌళిషతేన బింబితేన ప్రణతానాం పరితః సురాసురాణాం. మణిమౌళిషతేన బింబితేన ప్రణతానాం పరితః సురాసురాణాం. మణిమౌళిషతేన బింబితేన ప్రణతానాం పరితః సురాసురాణాం. మురభిన్మణిపాదుకే మహిమ్నా యుగపత్తే సమర్పితే భాసి. మురభిన్మణిపాదుకే మహిమ్నా యుగపథ్యేషు సమర్పితేవ భాసి.
मुरभिन्मणिपादुके महिम्ना युगपत्तेषु समर्पितेव भासि उपनीतमुपायनं सुरेन्द्रैः प्रतिबिम्बच्छलतस्त्वयि प्रविष्टम् उपनीतमुपायनं सुरेन्द्रैः चलतस्त्वयि प्रविष्टम् उपनीतमुपायनं सुरेन्द्रैः प्रतिबिम्बच्चलतः स्वयि प्रविष्टम् चलतः त्वयि चलतस्त्वयि सा अवतु स्वयं किल प्रतिबिम्बच्चलतः त्वयि प्रविष्टम् स्वयमेव किल प्रसादभूम्ना प्रतिगृह्णासि मुकुन्दपादुके त्वम् स्वयमेव किल प्रसादभूम्ना प्रतिगृह्णासि मुकुन्दपादुके त्वम् स्वयमेव किल प्रसादभूम्ना प्रतिगृह्णासि मुकुन्दपादुके त्वम् रङ्गेश्वरस्य नवपल्लवलोभनीयौ पादौ कथं नु कठिना स्वयमुद्वहेयम् रङ्गेश्वरस्य नवपल्लवलोभनीयौ पादौ कथन्नु कठिना स्वयमुद्वहेयम् रङ्गेश्वरस्य नवपल्लवलोभनीयौ पादौ कथं नु कठिना स्वयमुद्वहेयम् नित्याकलय्य नियतं मणिपादुके त्वं पद्मास्तरं वहसि तत्प्रतिबिम्बलक्ष्यात् इत्याकलय्य नियतं मणिपादुके त्वं पद्मास्तरं वहसि तत्प्रतिबिम्बलक्ष्यात् इत्याकलय्य नियतं मणिपादुके त्वं पद्मास्तरं वहसि तत्प्रतिबिम्बलक्षात् पादार्पणात् प्रथमतो हरिदस्मरन्ये मध्ये तव प्रतिफलं मणिपादलक्ष्ये पादार्पणात् प्रथमतो हरिदस्मरम्ये मध्ये तव प्रतिफलन्मणिपादरक्षे पादार्पणात् प्रथमतो हरिदस्मरम्ये मध्ये तव प्रतिफलं मणिपादरक्षे मन्ये दर्शयति रङ्गपतिर्युगान्ते यद्रोधपत्रशीतं निजमेव रूपम् मन्ये निदर्शयति रङ्गपतिर्युगान्ते न्यग्रोधपत्रसहितं निजमेव रूपम् मन्ये निदर्शयति रङ्गपतिर्युगान्ते न्यग्रोधपत्रशयितं निजमेव रूपम् यात्रावसानमधिगच्छति रङ्गनाथे इष्टानयस्यनुपदं मणिपादुके त्वम् यात्रावसानमधिगच्छति रङ्गनाथे विश्राणयस्यनुपदं मणिपादुके त्वम् यात्रावसानमधिगच्छति रङ्गनाथे विश्राणयस्यनुपदं मणिपादुके त्वम् प्रायः प्रयाणसमये प्रतिबिम्बितानां तीर्थावगाहमपरं तिरस्वराणाम् प्रायः प्रयाणसमये प्रतिबिम्बितानां तीर्थावगाहमपरं त्रिदशेश्वराणाम् प्रायप्रयाणसमये प्रतिबिम्बितानां तीर्थावगाहमपरं त्रिदशेश्वराणाम् उत्सावचेषु कवरत्नगणेषु मातः वेदाप्रयाणसमये प्रतिबिम्बिताङ्गः उच्छावचेषु तव रत्नगणेषु मातः वेदा प्रयाणसमये प्रतिबिम्बिताङ्गः उच्चावचेषु तव रत्नगणेषु मातः वेदाः प्रयाणसमये प्रतिबिम्बिताङ्गः आशङ्कते मधुबिदो मणिपादुके त्वाम् आगामि कल्पकमलासनपङ्क्तिगर्भाम् आसङ्कथे मुरभिदो मणिपादुके त्वाम् आगामि कल्पकमलासनपङ्क्तिगर्भाम् आशङ्कते मधुभितो मणिपादुके त्वाम् आगामि कल्पकमलासनपङ्क्तिगर्भाम् आलोलरश्मिनियतां मणिपादुके त्वाम्
आरुह्य सञ्चरति रङ्गपतौ सलीलम् आलोलरश्मिनियतां मणिपादुके त्वाम् आरुह्य सञ्चरति रङ्गपतौ सलीलम् आलोलरश्मिनियतां मणिपादुके त्वाम् आरुह्य सञ्चरति रङ्गपतौ सलीलम् अन्तःपुरेषु युगपत्सु दृशो भजन्ते दोलाविरोहणरसं त्वयि बिम्बितान्यः अन्तःपुरेषु युगपत्सु दृशो भजन्ते डोलादिरोहणरसं त्वयि बिम्बिताङ्ग्यः अन्तःपुरेषु युगपत्सु दृशो भजन्ते डोलादिरोहरणसन्त्वयं बिम्बिताङ्ग्यः फलेषु राघवपदावनि भक्तिनम्रः कार्याणि देवि भरतो विनिवेदयंस्ते कालेषु राघवपदावनि भक्तिनम्रः कार्याणि देवि भरतो विनिवेदयंस्ते कालेषु राघवपदावनि भक्तिनम्रः कार्याणि देवि भरतो विनिवेदयन्ते भद्रत्नबिम्बिततयापि मुहस्वकीया राजासनस्थितिमवेक्ष्य भृशं ललज्जे त्वद्रत्नबिम्बिततयापि मुहुः स्वकीयां राजासनस्थितिमवेक्ष्य भृशं ललज्जे त्वद्रत्नबिम्बिततयापि मुहुः स्वकीयां राजासनस्थितिमवेक्ष वृषं ललज्जे प्रत्यागते विजयिनि प्रथमे रघूणां विन्यस्यति त्वयि पदं मणिपादरक्षे प्रत्यागते विजयिनि प्रथमे रघूणां विन्यस्यति त्वयि पदं मणिपादरक्षे प्रत्यागते विजयिनि प्रथमे रघूणां विन्यस्यति त्वयि पदं मणिपादरक्षे रत्नौगबिम्बितनिशाचरवानरां त्वां पूर्वक्षणस्थमिव पुष्पकमन्वपश्यन् रत्नौघबिम्बितनिशाचरवानरां त्वां पूर्वक्षणस्तमिव पुष्पकमन्यपश्यन् रत्नौघबिम्बितनिशाचरवानरां त्वां पूर्वक्षणस्तमिव पुष्पकमन्वपश्यन् प्रियाकुलीं शमयितुं जगतो वहन्त्या रक्षाधुरं रघुधुरन्धरपादरक्षे वैयाकुलीं शमयितुं जगतो वहन्त्या रक्षाधुरां रघुधुरन्धरपादरक्षे वैयाकुलीं शमयितुं जगतो वहन्त्या रक्षाधुरं रघुधुरन्धरपादरक्षे राज्यं यशः प्रचुरचामरबिम्बलक्ष्यात् राजस्त्वया कबलितं प्रतिभूपतीनाम् राज्यं यशः प्रचुरचामरबिम्बलक्षात् प्रायस्त्वया कबलितं प्रतिभूपतीनाम् राज्यं यशः प्रचुरचामरबिम्बलक्षात् प्रायत्वया कबलितं प्रतिभूपतीनाम् प्रतिदिशमुपयाते देवी यात्रोत्सवार्थं त्वयि विहरणकाले बिम्बिते जीवलोके प्रतिदिशमुपयाते देवि यात्रोत्सवार्थं त्वयि विहरणकाले बिम्बिते जीवलोके प्रतिदिशमुपयाते देवि यात्रोत्सवार्थं त्वयि विहरणकाले बिम्बिते जीवलोके वहसि मणिगणैस्त्वं पादुके रङ्गभर्तुः कपलितसकलार्थां काञ्चिदन्यामवस्थाम् वहसि मणिगणैस्त्वं पादुके रङ्गभर्तुः कबलितसकलार्थां काञ्चिदन्यामवस्थाम् वहसि मणिगणैस्त्वं पादुके रङ्गभर्तुः कबलितसकलार्तां काञ्चिदन्यामवस्थाम् भगवति गरुडस्ते वाहनस्ताः सुरेन्द्राः त्वयि विनिहितपादे भूमिमेवाश्रयन्ति
भगवति गरुडस्ते वाहनस्ताः सुरेन्द्राः त्वयि विनिहितपादे भूमिमेवाश्रयन्ति भगवति गरुडस्ते वाहनस्ताः सुरेन्द्राः त्वयि विनहितपादे भूमिमेवाश्रयन्ति तदपि चरणलक्ष्ये रत्नजाले त्वदीये प्रतिफलितनिजाङ्गास्तुल्यवाहा भवन्ति तदपि चरणरक्षे रत्नजाले त्वदीये प्रतिफलितनिजाङ्गास्तुल्यवाहा भवन्ति तदपि चरणरक्षे रत्नजाले त्वदीये प्रतिफलितनिजाङ्गाः तुल्यवाहा भवन्ति स्वच्छाकारं सुरयुवतयः स्वप्रतिच्छन्दलक्ष्यात् गाहन्ते त्वां प्रणतिसमये पादुके साभिमानाः स्वच्छाकारं सरयुवतयः सुरयुवतयः सुरयुवतयः स्वप्रतिच्छन्दलक्ष्यात् दाहं ते त्वां प्रणतिसमये पादुके साभिमानाः स्वच्छाकारं सुरयुवतयः स्वप्रतिश्चन्दलक्षात् गाहन्ते त्वां प्रणतिसमये पादुके साभिमानाः श्रीरत्नानां परिभवविधौ सृष्टिमात्रेण दक्षां नीचैः कर्तुं नरसकमुनेरूर्वशी ऊरुजाता स्त्रीरत्नानां परिभवविधौ सृष्टिमात्रेण दक्षां नीचैः कर्तुं नरसख मुनेरूर्वशी मूरुजाताम् श्रीरत्नानां परिभवविधौ सृष्टिमात्रेण दक्षा नीचैकर्तुं नरसकमुने रूर्वशी ऊरुजाताम् स्वेच्छाकेलिप्रियसहचरीं स्वच्छरत्नाभिरामां स्थाने स्थाने निहितचरणो निर्विशन् रङ्गनाथः स्वेच्छा केळि प्रियसहचरीं स्वच्छरत्नाभिरामां स्थाने स्थाने निहितचरणो निर्विशन् रङ्गनाथः स्वेच्छा केळी प्रियसहचरीं स्वच्छरत्नाभिरामां स्थाने स्थाने निहितचरणो निर्विशन् रङ्गनाथः सञ्चारान्ते सह कमलया शेषशय्याधिरूढः त्यक्त्वा पीत्वां त्यजति न पुनः स्वप्रतिच्छन्दलक्ष्यात् सञ्चारान्ते सह कमलया शेषशय्याधिरूढः त्यक्त्वा पीत्वां त्यजति न पुनः स्वप्रतिच्छन्दलक्षात् सञ्चारान्ते सह कमलया शेषशय्याधिरूढः त्यक्त्वा पीत्वां सजति न पुनः स्वप्रतिच्छन्दलक्षात् त्वामेवैकामधिगतवतः केळिसञ्चारकाले पार्श्वे स्थित्वा विनिहितदृशोर्पादुकेनन्यलक्ष्यम् त्वामेवैकामधिगतवतः केळिसञ्चारकाले पार्श्वे स्थित्वा विनिहितदृशोः पादुकेऽनन्यलक्ष्यम् त्वामेवैका अधिगतवतः केळिसञ्चारकाले पार्श्वे स्थित्वा विनहितदृशो पादुके नन्यलक्ष्यम् त्वद्रत्नेषु नित्यलक्ष्यप्रसाद पद्मा भूम्योर्दिशति भवति पादसेवां मुरारेः त्वद्रत्नेषु प्रतिफलितयोर्नित्यलक्ष्यप्रसादात् पद्मा भूम्योर्दिशति भवति पादसेवां मुरारेः त्वद्रत्नेषु प्रतिफलतयो त्वद्रत्नेषु प्रतिफलितयोः नित्यलक्ष्मप्रसाद
पद्मा भूमर्यो दिशति भवतीं पादसेवां मुरारे ಹೀಗೆ ಪದ್ಮ ಭೂಮ್ಯೋರ್ದಿಶತಿ पद्मा भूम्यो दिशति भवती पादसेवां मुरारे ಏಕಾಮೇಕಃ ಕಿಲ ನಿರವಿಶತ್ಪಾದುಕೆ ದ್ವಾರಕಾಯಾಂ ಕ್ರೀಡಾ ಯೋಗೀಕೃತ ಬಹುತನಃ ಷೋಡಶ ಸ್ತ್ರೀ ಸಹಸ್ರೇ ಏಕಾಮೆ ಏಕಾಮೇಕ ಏಕಾಮೇಕ ಕಿಲ ನಿರವಿಶತ್ಪಾದುಕೆ ದ್ವಾರಕಾಯಾಂ ಕ್ರೀಡಾಯೋಗಿ ಕೃತಬಹುತನುಃ ಷೋಡಶಸ್ತ್ರೀಸಹಸ್ರೇ एकाम् एकः किल निरविशत् पादुके द्वारकाया क्रीडायोगी कृतबहुतनुः षोडश श्रीसहस्रे शुद्धीदेवी त्वदुपनिहिते बिम्बितो रत्नजाले भुङ्क्ते नित्यं सकलु भवती भूमिकानां सहस्रैः शुद्धे देवी त्वदुपनिहिते बिम्बितो रत्नजाले भुङ्क्ते नित्यं स खलु भवतीं भूमिकानां सहस्रैः शुद्धे देवी तदुपनिहिते बिम्बितो रत्नजाले भुङ्क्ते नित्यं सकलु भवतीं भूमिकानां सहस्रैः हरिपदनकेषु भवती प्रतिफलति तवैतदपि रत्नेषु उचितामितः पदावनिबिम्ब प्रतिबिम्बता युवयोः हरिपदनखेषु भवति प्रतिफलति तव तदपि रत्नेषु उचितामितः पदावनि बिम्ब प्रतिबिम्बता युवयोः हरिपदनकेषु भवति प्रतिफलति तवैतदपि रत्नेषु उचितामितः पदावनि बिम्ब प्रतिबिम्बता युवयोः श्रीरङ्गनाथदेव्यानुपादिकाभ्यां नमः इति बिम्ब प्रतिबिम्ब पद्धति ಶ್ರೀರಂಗನಾಥದೀಯ ಸಮರ್ಪಯಾಮಿ 22ನೇದು ಕಾಂಚನ ಪದ್ಧತಿ ಇದು ಅರ್ಧ ಸೆಂಟೆನ್ಸ್ ಈಗ ಶ್ರೀರಂಗನಾಥ ದಿವ್ಯಮಣಿಪಾದಿಕಾಭ್ಯಾಂ ನಮಃ ಕಲ್ಯಾಣ ಪ್ರಗತಿಂ ವಂದೇ ಭಜಂತಿ ಕಾಂಚನ ಶ್ರಿಯಂ कल्याण प्रकृतिं वन्दे भजन्तीं काञ्चनश्रियम् कल्याणप्रकृतिं वन्दे भजन्तीं काञ्चनश्रियम् पदार्कां पादुकां शौरेः पदयेव निवेशिताम् पदार्हां पादुकां शौरेः पदयेव निवेशिताम् पदार्हां पादुका शौरेः पद एव निवेशिताम् मधुजित्तनुकान्तितस्कराणां मधुजित्तनुकान्तितस्मराणां तस्यराणां तस्करा मधुजित्तनुकान्तितस्कराणां मधुजित्तनुकान्तितस्कराणां ತಸ್ಕರ ಅಂದ್ರೆ ಕಳ್ಳತನ तस्कर ಕಾಂತಿಯನ್ನ ಕದ್ದಿರುವ ಮೇಘಗಳು ಸ್ವರ್ಣ ಪಾದಕೆ ಇದು ಕಾಂಚನ ಪದ್ಧತಿ ಭಗವಂತಂದು ಚಿನ್ನದ ಪಾದಕೆ ಅದನ್ನು ಕೊಂಡಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಆ ದೇಹ ಕಾಂತಿಯನ್ನು ಕದ್ದಿರೋದು ಮೇಘಗಳಿಗೆ ಎಷ್ಟು ಚೆನ್ನಾಗಿದೆ ನೋಡಿ. ಇದು ಅರ್ಥ ಎಲ್ಲ ಹೇಳ್ಕೊಂಡು ತುಂಬಾ ದೊಡ್ಡದಾಗಿದೆ. ಆದ್ರೂ ಕೂಡ ಭಗವಂತನ ಕಾಲ ಮೇಘಕ್ಕೆ ಹೋಲಿಸುವಂತಹದ್ದು. ಅಂದ್ರೆ ಕಾಲಮೇಘದ ಬಣ್ಣದವನು ಕಾಳೆ ಮೇಘ ಅಂತ ಅಂದ್ಬಿಟ್ಟು ಇಲ್ಲಿ ಏನು ಹೇಳ್ತಿದ್ವಿ ಅಂದ್ರೆ ಭಗವಂತನ ಬಣ್ಣವನ್ನು ಕದ್ಬಿಟ್ಟಿದ್ರಂತೆ ಮೇಘಗಳು. ಅದಕ್ಕೆ ಭಗವಂತನ ಬಣ್ಣ ಅವತ್ತಿದೆ ನೀಲಮೇಘ ಶ್ಯಾಮ. ಸೊ ಮೊದಲು ಅದು ಮೇಘದಲ್ಲಿತ್ತು, ಇಲ್ಲ ಇವನಲ್ಲಿತ್ತು. ಇದು ಸಿದ್ಧಾಂತ. ಭಗವಂತನ ದೇಹ ಕಾಂತಿಯನ್ನ ಕದ್ದಿರುವ ಮೇಘಗಳಿಗೆ ಅಭಯವನ್ನು ಕೊಡೋದಕ್ಕಾಗಿ ಆ ಪರಮಾತ್ಮನ ಪಾದಗಳನ್ನ ಆಶ್ರಯಿಸಿರುವ ಮಿಂಚಿನಂತೆ ಹಿಡಿದು ಪ್ರಕಾಶಿಸ್ತಾ ಇದ್ವಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಮಧುಜಿತ್ತನು ಕಾಂತಿ ತಸ್ಕರ ಜಲಧಾನಾಂ ಅಭಯಂ ವಿಧಾತು ಕಾಮಃ ಜಲದಾನಾಂ ಅಭಯಂ ವಿಧಾತು ಕಾಮ जलदानाम् अभयं विधातु कामा ಚಪಲೇವ ತದಂಗ್ರಿಮಶ್ರಯಂತಿ ಚಪಲೇವ ತದಂಗ್ರಿಮಾಶ್ರಯಂತಿ चपलेव तदङ्घ्रिमाश्रयन्ति ಭವತಿ ಕಾಂಚನ ಪಾದುಕೆ ವಿಭಾತಿ ಭವತಿ ಕಾಂಚನ ಪಾದುಕೆ ವಿಭಾತಿ
भवति काञ्चन पादुके विभाति निकषीकृतरम्यकृष्णरत्ना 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 भवती कञ्चन सम्पदं व्यनक्ति भवती काञ्चन सम्पदं व्यनक्ति भवति काञ्चन सम्पदं व्यनक्ति परिपुष्यति पादुके यदीक्षा परिपुष्यति पादुके यदीक्षा परिपुष्यति पादुके यदीक्षा सहसा नः समलोत्थकाञ्चनत्वम् सहसा नः समलोष्व काञ्चनत्वम् सहसा नः समलोष्टकाञ्चनत्वम् सुरभिर्निगमैः समग्रकामा सुरभिर्निगमैः समग्रकामा सुरभिर्निर्गमैः समग्रकामा ನಿರ್ಗಮ ಅಂದ್ರೆ ಹೊರಡು ಅಂತ ಆಗುತ್ತೆ. ನಿಗಮ ಅಂದ್ರೆ ವೇದ. ಸುರಭಿರ್ನಿಗಮೈಹಿ निगम ಸುಳ್ಳ सुरभिर्निर्गमैः समग्रकामा ಸುಳ್ಳ सुरभिर्निर्गमैः ನಿರ್ಗಮ ಇಲ್ಲ ನಿಗಮೈಹಿ ಸುರಭಿಹಿ ನಿಗಮೈಹಿ ಸುರಭಿರ್ನಿಗಮೈಹಿ ಸುರಭಿರ್ನಿಗಮೈಃ ಸಮಗ್ರಕಾಮಾ सुरभिर्निर्गमैः समग्रकामा ಸರಿಯಾಗಿ ಕನಕೋತ್ಕರ್ಷವತಿ ಪದಾವನಿತ್ವಂ कनकोत्कर्षवती पदावनित्वम् कनकोत्कर्षवती पदावनित्वम् दिशसि प्रतिपन्नमाधवश्रीः दिशसि प्रतिपन्नमाधवश्रीः दिशसि प्रतिपन्नमाधवश्रीः अनिशोन्निद्रमशोकवैभवम् अनिशोन्निद्रमशोकवैभवं नः अनिशोन्निद्र अशोकवैभवं नः सतिवर्णगुणे सुवर्णजातेः सतिवर्णगुणे सुवर्णजातेः सतिवर्णगुणे सुवर्णजातेः जगतिं चातमसौ रभादवर्णम् जगति ख्यातमसौरभादवर्णम् जगति ख्यातम् असौरभादवर्णम् स्तुतिसौरभशालिना स्वहेम्ना श्रुतिसौरभशालिना स्वहेम्ना श्रुतिसौरभशालिना स्वहेम्ना भवती शौरिपदावनिव्युदस्तात् भवती शौरिपदावनिव्युदास्तत् युदस्तात् ವ್ಯುದಸ್ತಾತ್ ಅಂದ್ರೆ ದಾ ದೀರ್ಘ ಇದೆ, ಸಾ ದೀರ್ಘ ಇಲ್ಲ ಮಮ್ಮ ಇಲ್ಲಿ. ಸರಿ, ಕರೆಕ್ಟ್ ಮಾಡ್ಕೊಳ್ಳಿ. युदस्तात् ವ್ಯುದಸ್ತಾತ್ भवती शौरी पदावनिव्युदस्तात् युदस्तात् सರಿ. प्रतिपन्नमयूरकण्ठधाम्ना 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 परिशुद्धेन पदावनिस्वकेन परिशुद्धेन पदावनिस्वकेन परिशुद्धेन पदावनिस्वकेन कमलास्तनभूषणोचितं तत् कमलास्तनभूषणोचितं तत् कमलास्तनभूषणोचितं तत् भवती रत्नमलङ्करोति हेम्ना भवती रत्नमलङ्करोति हेम्ना भवती रत्नमलङ्करोति हेम्ना कान्त्या परं पुरुषमाप्रणकात् सुवर्णम् कान्त्या परं पुरुषमाप्रणखात् सुवर्णम् कान्त्या परं पुरुषम् आप्रणकात् सुवर्णम् कर्तुं क्षमा त्वमसि काञ्चनपादरक्षे कर्तुं क्षमा त्वमसि काञ्चनपादरक्षे
कर्तुं क्षमा त्वमसि काञ्चन पादरक्षे यादृशीं दिशसि यामिनतस्य दूरात् अन्यादृशीं दिशसि या विनतस्य दूरात् अन्यादृशिं दिशसि या विनतस्य दूरात् आरघ्वतस्तवक सम्पदमिन्दुमौलेः आरग्वदस्तवक सम्पदमिन्दुमौळेः आरग्वदस्तबकसम्पदम् इन्दुमौलेः चन्द्राकृतिः कथमकल्पयथास्त्वदानीम् चन्द्राकृतिः कथमकल्पयथास्तदानीम् चन्द्राकृतिं कथमकल्पयता तदानीं यथास्तदानीम् यतास्तदानीं वैमानिकप्रणयिनी वदनाम्बुजानाः वैमानिकप्रणयिनी वदनाम्बुजानाम् वैमानिकप्रणयिनी वदनाम्बुजानां विश्रान्तिकालविततेन निजेन धाम्ना मम इदु विक्रान्तिन विश्रान्तिन मम विक्रान्ति विक्रान्तिकालविततेन निजेन धाम्ना विक्रान्तिकालविततेन निजेन दाम्ना बालातपं बलिविमर्दनपादुके त्वम् बालातपं बलिविमर्दन पादुके त्वम् बालातपं बलिविमर्दनपादुके त्वम् ವೇದಾಂತ ದೇಶಿಕರು ಇವರು ಬರೀಬೇಕಾದ್ರೆ ಉಪನಿಷತ್ತಿನ ಸಂದೇಶಗಳನ್ನು ಸೇರಿಸ್ತಾರೆ. ಹಿಂದಿನ ಪದ್ಯದಲ್ಲಿ ಆಪ್ರಣಕಾತ್ ಸುವರ್ಣಂ ತೆಗೆದ್ರು. ಭಗವಂತನ ಉಪನಿಷತ್ತಿನ ಏನಂತಂದ್ರೆ ಆಪ್ರಣಕಾತ್ ಅಂದ್ರೆ ಉಗುರಿನ ತುದಿಗಿಂತ ಪೂರ ಚಿನ್ನ ಈ ಶರೀರ. ಹಿರಣ್ಮಯ ವಪು ಧೃತಶಂಕ ಚಕ್ರ ಹಾಗೆ ಆಪ್ರಣಕಾತ್ ತಲೆ ಮೇಲೆ ಕೂದಲಿಂದ ಹಿಡಿದು ಕಾಲು ಕೂಗಿನ ಉಗುರಿನ ತನಕ ಪೂರ್ಣವಾಗಿ ಹಿರಣ್ಮಯ ವಪು ಆಪ್ರಣಕಾತ್ ಸುವರ್ಣಂ ಅದು ಉಪನಿಷತ್ತಿನ ಸಂದೇಶಗಳನ್ನು ಬರುವಂತ. ಬಾಲಾತಪಂ ಬಲಿ ವಿಮರ್ದನ ಪಾದುಕೆ ತ್ವಂ बालातपं बलिविमर्दन पादुके त्वम् बालातपं बलिविमर्दनपादुके त्वम् वेदे तदा प्रभृति नूनमियं भवत्याः लेबे तदा प्रभृति नूनमियं भवत्याः लेबे तदा प्रभृति नूनं मियं भवत्याः लेबे तदा प्रभृति नूनमियं भवत्याः कान्त्या कवेरतनया कनकापगात्वम् कान्त्या कवेरतनया कनकापगात्वम् कान्त्या कवेरतनया कनकापगत्वम् गत्वम् इत्युक्ते गात्वम् गात्वम् कनकापगात्वम् यावन्मुकुन्दपदहेमपदावनित्वम् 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 पुण्यं विभूषितवती पुलिनं तदीयम् पुण्यं विभूषितवती पुलिनं तदीयम् पुण्यं विभूषितवती पुलिनं तदीयम् चित्रं सरोजनिलया सहितस्य शौरेः चित्रं सरोजनिलया सहितस्य शौरेः चित्रं सरोजनिलया सहितस्य शौरेः वासोचितानि चरणावनि संविधित्सोः वासोचितानि चरणावनि संविधित्सोः वासोचितानि चरणावनि संविदित्सोः सद्या विकासमुपयान्ति समाधिभाजाम् सद्या विकासमुपयान्ति समाधिभाजाम् सद्यो विकासमुपयान्ति समाधिभाजाम् चन्द्रातपेन तव मानसपङ्कजानि चन्द्रातपेन तव मानसपङ्कजानि चन्द्रातपेन तव मानसपङ्कजानि त्वय्येव पादमधिरोप्य नवं प्रवाहम्
त्वय्येव पादमधिरोप्य नवं प्रवाहम् त्वय्यैव पादमधिरोप्य नवं प्रवाहम् नाथे पदावनि निशामयितुं प्रवृत्ते नाथे पदावनि निशामयितुं प्रवृत्ते नाते पदावनि निशामयितुं प्रवत्ते आत्मीयकाञ्चनरुचा भवति विधत्ते आत्मीयकाञ्चनरुचा भवती विधत्ते आत्मीयकाञ्चनरुचा भवति विदत्ते हेमारविन्दभरितामिव हेमसिन्धुम् हेमारविन्दभरितामिव हेमसिन्धुम् हेमारविन्दभरितामिव हेमसिन्धुम् विहरति पुलिनेषु त्वत्सखे विहरति पुलिनेषु त्वत्सखे रङ्गनाथे विहरति पुलिनेषु त्वत्सखे रङ्गनाथे कनकसरिदीयन्ते पादुके हेमधाम्ना कनकसरिदीयन्ते पादुके हेमधाम्ना कनकसरदीयन्ते पादुके हेमदाम्ना वहति सलिलकेळी स्वस्तचूलामरोदा वहति सलिलकेळी स्रस्तचोळावरोधा वहति सलिलकेळी स्त्रस्तचोलावरोधा स्तनकलशहरिद्रा पङ्कपिङ्गमवस्थाम् स्तनकलशहरिद्रा हरिद्रा पङ्कपिङ्गामवस्थाम् स्तनकलशहरिद्रा पङ्कपिङ्गा अवस्थाम् सुरभिनिगमगन्धा सौम्यपद्माकरस्था सुरभिनिगमगन्धा सौम्यपद्माकरस्ता सुरभिनिगमगन्धा सौम्यपद्माकरस्था कनककमलिनीव प्रेक्ष्यसे पादुके त्वम् कमलिनी वा प्रेक्षसे पादुके त्वम् कनककमलनीव प्रेक्षसे पादुके त्वम् कमलिनीव कमलिनीव भ्रमरैव सदा त्वां प्राप्तनानाविहारः भ्रमरैव सदा त्वां प्राप्तनानाविहारः भ्रमरैव सदा त्वां प्राप्तनानाविहारः शतमगमनिनीलः सेवते शार्ङ्गधन्वा शतमखमणिनीलः सेवते शार्ङ्गधन्वा शतमकमणिनीलः सेवते शाङ्गधन्वा कनकरुचिरवर्णां पादुके सख्यसिन्धुः कनकरुचिरवर्णां पादुके सह्यसिन्धुः कनकरुचिरवर्णां पादुके सह्यसिन्धुः श्रियमिव महनीयां सिन्धुराजस्य पत्नी श्रियमिव महनीयां सिन्धुराजस्य पत्नी श्रियमिव महनीयां सिन्धुराजस्य पत्नी स्वयमिह सविधस्ता सौम्यजा मातृयुक्ताम् स्वयमिह सविधस्ता सौम्यजा मातृयुक्ताम् स्वयमिह सविधस्ता सौम्यचामात्रयुक्ताम् उपचरति रसेन त्वामपत्याभिमानात् उपचरति रसेन त्वामपत्याभिमानात् उपचरति रसेन त्वाम् अपत्याभिमानात् अनुगलमुपजीव्या दृश्यसे निर्जराणाम् अनुकलमुपजीव्या दृश्यसे निर्जराणाम् अनुकलमुपजीव्या दृश्यसे निर्जराणाम् त्रिपुरमथनमौलौ शेखरत्वं ददासि त्रिपुरमथनमौळौ शेखरत्वं ददासि त्रिपुरमतनमौलौ शेखरत्वं ददासि प्रतिपदमधिगम्य प्राप्तशृङ्गासि शौरेः प्रतिपदमधिगम्य प्राप्तशृङ्गासि शौरेः प्रतिपदमधिगम्यं प्राप्तशृङ्गासि शौरेः तदपि चरणलक्ष्ये पूर्णचन्द्राकृतिस्त्वम् तदपि चरणरक्षे पूर्णचन्द्राकृतिस्त्वम्
तदपि चरणरक्षे पूर्णचन्द्राकृतिस्त्वम् कनकमपि तृणं ये मन्मते वीतरागाः कनकमपि तृणं ये मन्वते वीतरागाः कनकमणितृणं ये मन्वते वीतरागाः तृणमपि कनकन्ते जानते त्वत्प्रकाशैः तृणमपि कनकं ते जानते त्वत्प्रकाशैः तृणमपि कनकन्ते जानते त्वत्प्रकाशैः मधुरिपुपदरक्षे यत्तदर्थोपनीतान् मधुरिपुपदरक्षे त्वदत्तोपनीतान् मधुरिपपदरक्षे यत्त्वदत्तोर्वनीतान् परिणमयसि हैमान् देवि दुर्वाङ्कुराभिः परिणमयसि हैमान् देवि दूर्वाङ्कुरादीन् परिणमयसि हैमान् देवि दूर्वाङ्कुरादीन् विशुद्धिमधिगच्छति ज्वलनसङ्गमात् काञ्चनम् विशुद्धिमधिगच्छति ज्वलनसङ्गमात् काञ्चनम् विशुद्धिम् अधिगच्छति ज्वलनसङ्गमात् काञ्चनम् विदन्ति तज्जगन्ति तन्न खलु तद्विपर्यसि विदन्ति च जगन्ति तन्न खलु तद्विपर्यस्यति विदन्ति च जगन्ति तन्न खलु तद्विपर्यसति विपर्यस्यति तद्विपर्यस्यति तद्विपर्यस्यति कथं कनकपादुके कमललोचने साक्षिणी कथं कनकपादुके कमललोचने साक्षिणी कथं कनकपादुके कमललोचने साक्षिणी त्वयैव परिशुद्धता हुतभुजोऽपि जाघट्यते त्वयैव परिशुद्धता हुतभुजोऽपि झागठ्यते त्वयैव परिशुद्धता हुतभुजोऽपि जागट्यते तारासङ्गप्रथितविभवां चारुजम्बूनदाभाम् तारासङ्गप्रतिथविभवां चारुजाम्बूनदाभाम् तारासङ्गप्रथितविभवां चारुजाम्बूनदाभाम् त्वामारूढस्त्रिदशमहितां पादुके रङ्गनाथः त्वामारूढस्त्रिदशमहितां पादुके रङ्गनाथः त्वामारूढत्रिदशमहितां पादुके रङ्गनाथः सञ्चारिण्यां सुरशिखरिणस्तस्थुषामिखलायाम् सञ्चारिण्यां सुरशिखरिणस्तस्तुषा मेखलायाम् सञ्चारिण्या सुरशिखरणस्तस्तुषा मेखलायाम् धत्ते मत्तद्विरदपतिना साम्यकक्षां समीक्षाम् धत्ते मत्तद्विरदपतिना साम्यकक्ष्यां समीक्ष्याम् दत्ते मत्तद्विरदपतिना साम्यकक्षां समीक्षाम् कनकरुचिरा काव्याख्याता शनैश्चरणोचिता कनकरुचिरा काव्याख्याता शनैश्चरणोचिता कनकरुचिरा काव्याख्याता शनैश्चरणोचिता श्रितगुरुबुधा भास्वद्रूपा द्विजाधिपसेविता श्रितगुरुबुधा भास्वद्रूपा द्विजाधिपसेविता श्रितगुरुबुधा भास्वद्रूपा द्विजाधिपसेविता ಇದರಲ್ಲಿ ನವಗ್ರಹ ಮಾಡಿದಾರಲ್ಲ ಮಾಮ ಕನಕರುಚಿರ ಕಾವ್ಯಾಖ್ಯಾತ ಇದರಲ್ಲಿ ನವಗ್ರಹದು ಎಲ್ಲ ಬಂದಿದೆಯಲ್ಲ. ಹೌದು, ಆಯ್ತು ಮಾಮ. ಓಕೆ. ಒಂದೊಂದೊಂದಕ್ಕೂ ಕೂಡ ಬಂದಿದ್ದು. ಮೊದಲು ನಮ್ಮ ಈ ಪಾದಕ್ಕೆ ಚಿನ್ನದಿಂದ ಅಂಗಾರಕನಂತೆ ಮನೋಹರೆಯಾಗಿ ರಾಮಾಯಣಾದಿ ಕಾವ್ಯಗಳಿಂದ ಅದು ಆಚಾರ್ಯ ವಾಲ್ಮೀಕಿ ಮಂಗಲ, ಅದು ಶುಕ್ರಾಚಾರ್ಯ. ಆಮೇಲೆ ನಿಧಾನವಾಗಿ ಸಂಚರಿಸೋದು ಶನೈಶ್ಚರತಿ ದೇವನಿಗೆ ತಕ್ಕರಾದವರು ಆಚಾರ್ಯರು ಮತ್ತು ವಿದ್ವಾಂಸರು ಗುರು ಮತ್ತು ಬುಧ ಅವರಿಂದ ಆಶ್ರಯಿಸಲ್ಪಟ್ಟವಳು. ಉಜ್ವಲವಾದ ಪ್ರಕಾಶದಿಂದ ಸೂರ್ಯನಿಗೂ ಉಳ್ಳವಳು. ಬ್ರಾಹ್ಮಣ ಶ್ರೇಷ್ಠ ಎಂದು ಚಂದ್ರನಿಂದ ಸೇವಿಸಲ್ಪಡುವಂತಹದ್ದು. ನಿತ್ಯವೂ ವಿಷ್ಣುವಿನ ಪಾದಗಳ ಅಡಿಯಲ್ಲಿ ಆಕಾಶದಲ್ಲಿ ಮಿತವಾದ ವೈಭವನ್ನುಳ್ಳವರು.
ಇಂಥ ಮಹತ್ವವನ್ನು ದೇವರಾದ ನೀನು ನಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಸಿದ್ಧವನ್ನು ಉಂಟು ಮಾಡುವ ಗೃಹ ಮಂಡಲವೇ ಆಗಿದೆಯಾ. ಇದೊಂದು ಶ್ಲೋಕ ಹೇಳಿದ್ರೆ ಗ್ರಹ ಮಂಡಲದ ಪೂರ ಕೃಪೆನೂ ನಮ್ಮಲ್ಲಿ ಉಂಟಾಗುತ್ತೆ ಅನ್ನೋದು. ಅದಕ್ಕೆ ಕೇಳಿದೆ. ಅದು ಅರ್ಥ ಆಯ್ತು, ಅದಕ್ಕೆ ಕೇಳಿದೆ. ಕನಕರುಚಿರ ಕಾವ್ಯಾಖ್ಯಾತ ಶನೈಶ್ಚರಣೋಚಿತ. ಎಲ್ಲ ಗ್ರಹಗಳು ನಿನ್ನನ್ನೇ ಕೊಂಡಾಡೋದ್ರಿಂದ ಈ ಒಂದು ಶ್ಲೋಕ ಹೇಳಿದ್ರೆ ಅಷ್ಟು ಗ್ರಹಗಳನ್ನು ಕೊಂಡಾಡಿದಂತೆ. ಪ್ರಜ್ವಲಿತ ಪಂಚಹೇತಿ ವಿಹಿತ ವಿಭವ ನಿತ್ಯಂ. ಪೂರ ಆಗ್ಲಿಲ್ಲ ಅದು. ವಿಹಿತ ವಿಭವ ನಿತ್ಯಂ ವಿಷ್ಣು ಪದೇ ಮಣಿಪಾದುಕೆ. ವಿಹಿತ ವಿಭವ ನಿತ್ಯಂ ವಿಷ್ಣೋಃ ಪದೇ ಮಣಿಪಾದುಕೆ. ವಿಹಿತ ವಿಭವ ನಿತ್ಯಂ ವಿಷ್ಣೋಃ ಪದೇ ಮಣಿಪಾದುಕೆ. ತ್ವಮಸಿ ಮಹತಿ ವಿಶ್ವೇಶಾಂ ನಃ ಶುಭಾ ಗ್ರಹ ಮಂಡಲೀ. ತ್ವಮಸಿ ಮಹತೀಂ ವಿಶ್ವೇಶಾಂ ನಃ ಶುಭಾ ಗ್ರಹ ಮಂಡಲೀ. ತಮಸಿ ಮಹತೆ ವಿಶ್ವೇಶಾಂ ನಃ ಶುಭಾ ಗ್ರಹ ಮಂಡಲೀ. ಪ್ರಜ್ವಲಿತ ಪಂಚಹೇತಿ ಹಿರಣ್ಮಯೀಂ ತ್ವಾಂ ಹಿರಣ್ಯ ವಿಲಯಾರ್ಹಃ. ಪ್ರಜ್ವಲಿತ ಪಂಚಹೇತಿಃ ಹಿರಣ್ಮಯೀಂ ತ್ವಾಂ ಹಿರಣ್ಯ ವಿಲಯಾರ್ಹಃ. ಪ್ರಜ್ವಲಿತ ಪಂಚಹೇತಿಃ ಹಿರಣ್ಮಯೀಂ ತ್ವಾಂ ಹಿರಣ್ಯ ವಿಲಯಾರ್ಹಃ. ಆವಹತು ಜಾತವೇದಾಃ ಶ್ರಿಯಮಿವ ನಃ ಪಾದುಕೆ ನಿತ್ಯಂ. ಆವಹತು ಜಾತವೇದಾಃ ಶ್ರಿಯಮಿವ ನಃ ಪಾದುಕೆ ನಿತ್ಯಂ. ಆವಹತು ಜಾತವೇದಾಃ ಶ್ರಿಯಮಿವ ನಃ ಪಾದುಕೆ ನಿತ್ಯಂ. ಶ್ರೀರಂಗನಾಥ ದಿವ್ಯಮಣಿ ಪಾದುಕಾಭ್ಯಾಂ ನಮಃ ಇತಿ ಕಾಂಚನ ಪದ್ಧತಿ ಶ್ರೀರಂಗನಾಥ ದಿವ್ಯ ಚರಣಾರವಿಂದೋ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಇಲ್ಲಿಗೆ ನಿಲ್ಲಿಸ್ಕೊಂಡಿರೋಣ. ನಾಳೆ ದಿವಸ ಮತ್ತೊಂದು ವರ್ಷ. ಕವಿತಾರ್ಕಿಕ ಸಿಂಹಾಯ ಕಲ್ಯಾಣ ಗುಣಗಾವಿನೇ ಶ್ರೀಮತೆ ವೆಂಕಟೇಶಾಯ ವೇದಾಂತ ಗುರವೇ ನಮಃ. ವಾದಿದ್ವಿರವಿರೋವಂಗ ಪಂಚಾನ ಪರಾಕ್ರಮಃ ಶ್ರೀಮಾನ್ ವೆಂಕಟನಾಥಾರ್ಯಶ್ಚಿರಂ ವಿಜಯತಾಂ ಭವೆ. ಶ್ರೀಮತೆ ನಿಗಮಾಂತ ಮಹಾದೇಶಿಕಾಯ ನಮಃ. ಸರ್ವಂ ಶ್ರೀ ವಾಸುದೇವಾರ್ಪಣಮಸ್ತು.